बहनी राखी ले बुलेला राखी ऐसा थोड़ा ना रहेला हमार घरे खुदे राखी बा चूल्ही में। कैसन बात करत है बहन ई रक्षा बंधन हटे जन अपन भाई के कलाई पे बनला पर भाई गिफ्ट देनस नहीं पैसा देनस। हां ई बानम तो पैसा मिली। हां ए बहनी बराबर याद लागता हमारा के दे दो हमारा के दे दो ले ले को चाहिए तारा के होय का बोलबा तोर पितवा में ए बहनी देह से बानी हम हमार न के दे तोरे को से बानी लड़का होखे वाला बाटे हमार नतिया के बेटा मरद पिया कर हटे तंचियो काम धंधा ना करेला पेकबा हो हां पेकबा हाय बाटे हाय 25 वाला हटे हाय 25 के हां हाय देख हाय 30 के बाटे हाय 30 के हटे ओ केतना सुंदर लाग ए भाई पूरा दे दो पूरा दो ला पैसा दो पहले हे तो ना रख ले 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 ए बहनी काहे खरा करत तारू तू देखो तब ना ओए गुलाब वाला बांध के गुलाब वाला चाहिए ए बहनी वो 20 वाला राखी हटे तो पैसा दो काहे लेके भागो तारू पैसा लागेला परेशान करत बु तब का मगोरे चलबू मगोरे दू को राखी खातिर घरे लेके जेबू दू को ना पूरा लेबो हम हाय पूरा हम 100 गो भाई बस 100 गो तो हां मैं इका कहते आरासन को तू ही कहत रुका बना हो द ए बहनी ऐसा ना हो कि ले जाके घरे कह के फिर ना लेब हम ऐसा दे बटे के सो मजबूरी में हम लेबो हम पूरा ले एगो हिमा के लेबो हम हिमा के मोय लेबो। अच्छा सिहर तार घर बाबू ठीक है घर बाटी हां आई डेरा अपना ना रहलू महर में गांव में घुसब तो बेचाइए जाई हम चल केने घरवा अब वो दिखाई खुद ने होने देबे ना तो आउ पेड़ लौकी आउ नहीं तू कैसे बतिया तू लागत कि कमरा के बुझा तो होनी सर में तो होनी हमार घर बा की हो रे देखो फेरवाई हम मत ले लियो अब ले बाब जा तनी बेरा बढ़िया से बाजार करब एगो बाड़ी छिनार हमार पतो त पता न सब ऐसे कौना गांव में मोकड़िया मारते हराम जाती ले भाई ले तनिया ना कि डीलर फोन तेल लाथन मिलता है तो जाके लिया कैसे तू ना चलबी हम जात तनी रक्षाबंधन के बाजार करे काच के हमार दूगो भाई बहन त राखी बन ना जाइब रे हम वो तो दही है तो मन हित बा दही है तो लाथन वाली तार मेहरी ना ले सकेले तो धलाई में ना भी यार कहां पे खरई मेरे ता धले नहीं थे सास में मैदान के आओ तो हम कोन जा रहा नहीं को के आजा खेत में बैठ लिए अभी तक ले पता था नहीं कि बाली कहां देख थपते हवा मेलानु तो बिगाओ थपते तोर बड़ा हाथ बा ओकर माई बियाइल हम बिगाड़ देनी दे तो गलबा तू था दे घर में कजरा उतर रहा चल जा हम लेके जान दोगला कह के चोली के नीचे का है चोली के नीचे क्या है चोली के नीचे ए सास माई आओ जल्दी कुटी आयो दादा ए बहनी तू तो हमरा के आयो बाबू सीढ़ी पर चढ़ा देलू ए दादा हाय ढीर निकल बाटे ए बचिया हमारा घरे आ तो राखी अरे आवा हो तो ना खेतावा जा नीचे चल भाई का लेके आओ तो आई पिटवा अब त भई बड़ू है तू राखी बेचतारू का करू ए बहनी मरन पिया गड़ाटे दो गाला के पैसा नहीं लेला कौन ले जाना तू झुका के भाई के राखी बना पर भाई राखी दिन में के बनाई पैसा चाहे कुछ देना पोसा अंदर गए यही सब कर देले बा आई मई पिटवा कौन हवा में निकला आई मई हारवा का एगो खोली दे तीने के बाजार में चले तक ई कोले हड़ी घरे हमरा लेके चलो सब कोई ले ले राखी सब दुगो हम ले तीन गो ई ले 5 गो राखी किनाई अगर बगल गांव में सब घरे माई अपन हाथ दो दर में बाड़ू घर माई अपन हाथ दो पैसा दियो अरे उठा ले लोग ढील वाली मेहरारू के दर्द में बिया आई दादा बता के घरे बाबू आ कर बाबू की हो रे भगवान का कहू अरे श्री रामपुर डेरा अब हमार नहीं के उठ जाते चाची आई वो हमार घरवा ए मैं सासुन बोले 10 बोया छते आई दादा आई की हो रे आई बोले आने दिया जो दवानो जो तो हार नहीं के आई मई उठा ले लोग ढील वाली
हम बात थोड़ा थोड़ी मैंने हम राखी उठा के लाल बनी आयो माई बाजार करे हम जका हम का करी अरे हम चूड़िया फूजे दे राखी लोग होता है दर्द में भी हराम जादी करे आयो आई भाई बेटा आई दादा कोवी के बीवाने के पड़ो आयल तो करना रहे आयो दादा आयो बाबू आयो माई आयो दादा ओना आयो दादा अरे दादा पिटवारी पिटा आई में हाय में सब साइवा हटा को हावे कुछ करे भगवान से आयो माई आयो दादा कोई लुके ला बेटा जब सजे मिला था मोरा पैसा मत चोली अरे मगो दवा तो चल के बा ए चाची चाची क्या हो के हवा कहां के हवा घर अरे हम इनकर मरद नु हई मरद तो पड़ दे आदमी कह देला ना लायक ना तू मरद बड़ा हो हां ऐसा जीव है बेचारी राखी बेचत के घूम घूम के ला शरम नहीं खे अरे एकरा के हम कहां कहनी ई का कहतलू हो राखी बानम पैसा दिए एक टाइम घर में खाए करेला तो एक टाइम ना रहेला किलो ले हो मरद के कोनो परवाह ना पड़ेला कोई बाल बच्चे खा चाहे मत अब फिर खाली अरे, हो गइल बालू फिर ई डाली का कहतलू तेरे खियाई ले ना टाइम पर खाना ना मिलेला आई ना ना बोटी बसे तो कबो कालू तो हो गइल पी लेनी रोज रोज रोने जाना के टेंशन रहला मेहरनो का टेंशन ना होला मेहरनो लगी सब पिए तब कैसा लागियो तो लोग के आय अरे चलो जाए आज के बाद ना पियम ठीक ना तार लइका भइल बा हां लइका तारा औरी देखा बबुआ मेहरारू अपन घर द्वार छोड़ के जाली स मरद देखा के संग आज के बाद गलती ना करम ना पियम कबो ना पियम हम रे भाई ये बतिया कहीं ना फिर पी के आ जाए आज हम कह दे ना पियम सब हम काम करम सब हम तू लड़ा टाइम पर रोज जाइम कमाइम पैसा तारा के रोज दे हम अब का चाहिए अब राखी उठा के तू ही बेच तो गांव में 2 रुपए हम कमा तनी ले बेच दम ठीक ना किन्ने बानी किल्ले बाड़ू हाँ, किन्ने कब ले ले बाड़ू पूरा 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 का करबो हो हम पूरा किन्ने आय ना हो बस कल 5 रुपए ले चल 5 रुपए तार पैसा दे दे चल घर है तो लेके पहुंचवा के दे आया चल चल में ढुकी है ये लइकी हां बोल हम पागल से बच के ना लायक है धोआव जमीनिए धोआवन तो लागी पूजा करे लागे कोई चल दाम चल चला हम ले लेते हैं चल बताओ होलसेल मरद अपन ढोए वाला बाटे तब कॉल कर दे पिए पड़ गए हाय लेके आ दो ना कि लेके बतियावत का बाबू पहुंचाई दे कर घर रे ना ना के जाएगे ले पले ले लो तो गोरी और ये रो रे जे और अंदर फेंकू फेंकाई रुक जा चला तू चला केन कहां के या काबू काम चप्पा पहन के चलम घूमे के मिली संगवा आई हमार त ओनिए जलेबी किनल जाई चला चला